अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मां अब्दुल मोमिन जुनू ता ख़बर ॾियूं था। काज़ी अहमद लग नए ॻोठ जे रहवासी अब्दुल रहमान कोसो प्रेस क्लब काज़ी अहमद पहुची SHO लाखात ख़िलाफ़ प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो त SHO बिना जवाज़ रात जो 4 वॻे पुलिस अटाला साण करे असांजे घरनि में घिरी चादर चौदीवार जो तक़दस इस्तेमाल कंदे असांजे घरनि में बीठल 4 मोटरसाइकिलूं कागज़नि वारियूं जंहिंजा कागज़ मूं वटि मौजूदु आहिनि ऐं 4 सोलर प्लेटूं 2 तोला सोन 4 पाणी वारा मोटर 2 ट्यूबवेल रीडिंग मीटर खणी ऐं मुंहिंजे पुटु करीम बख़्श खोसे खे खंभे खणी वियो। जंहिंखां पोइ काज़ी अहमद पुलिस SHO जे वंगार वहंदे मुंहिंजे पुट खे काज़ी अहमद पुलिस हवाले करे छॾियो। काज़ी अहमद पुलिस बिना जवाज़ कूड़ी FIR दाख़िल करे चालान करे छॾियो आहे। हुन वधीक चयो त SHO लाखाट दाऊद रिंद मुखां रिश्वत एवज़ 2 लख घुरिया, जंहिंजी न ॾियण खां पोइ हुन इंतकामी कार्रवाई शुरू कयूं आहिनि, जंहिंजो पिटीशन नवाब शाह सेशन कोर्ट में दाख़िल कराई आहे। ऐं आला अख़्तियारनि SP शहीद बेनज़ीराबाद DIG शहीद बेनज़ीराबाद IG सिंध खे अपील थो करियां त मुंहिंजे खयल सामान वापसि करे छोकिरो तां कूड़ी FIR दाख़िल थियल उहा ख़तमु कराए इंसाफ़ फराहम कयो वञे। तारीख़ जे राति ते वाक़ियो थियो। मां वञी पटीशन हई 19 तारीख़ जे सुबुह जो सेशन में मां दाऊद साहब वटि वियुसि। दाऊद साहब मूंखे चयो मां तोखे सभु सामान ॾियां थो, छोकिरो बि ॾेई थो, गाॾियूं बि ॾेई थो, इहे बसि जेको बि सामान तुंहिंजो मां खणी आहियां उहो टोटल तोखे मां ॾियां थो, बसि 2 लख रुपया। मां चयो मां ग़रीब माण्हू किथां 2 लख रुपया भरींदुसि, तो मूंसां नाजाइज़ी करे आई। मूं त कंहिं माण्हू जी तव्हां ई कान्हे का तूं हर को नाजाइज़ी मुंहिंजे मथां करे आई। सिंधी मेज़बानी जी सुञाण टपाल मेज़बान। वधिक तफ़सील लाइ विज़िट कयो असांजो वेब चैनल AMJ न्यूज़ काज़ी अहमद। फेसबुक ऐं YouTube ते ॾिसण लाइ सर्च कयो मोमिन जोणो।